हमरा मोबाइल में दोनों बहन खर्चियो स्टाइल में एक साथ लियो के गोरखी खिलियो बारी बारी से हमरा लौले अगारी से हमरा बहन के लिए पछाड़ी से हमरा लौले अगारी से हमरा बहन के लिए पछाड़ी से बुझले म्यूजिक बाय दिलीप सावरिया। ककर पहिले लियो के गोरखी कल तू डिसाइड गे बेच के कर मन छ पहिले आज दहिना साइड गे सुनई रे छोरा पहिले कैमरा ऑन कोला सबसे पहिले फोटो हमरे तू लाले 10 मिनट लेबो के गोरखी टाइम हम घरी से हमरा लौले अगारी से हमरा बहन के लिए पछाड़ी से हमरा लौले अगारी से हमरा बहन के लिए पछाड़ी से सावरिया रिकॉर्डिंग स्टूडियो हाजीपुर। तू छनिक तोहर बहिनो छनिक गे जल्दी से फोटो छड़िया कर दे क्लिक गे पवन पुरवैया तू जल्दी से कर रे राइटर संजीत फोटो खींच धारा धर रे हमर रुकल छियो गे गोरखी अभी तक तैयारी से हमरा लौले अगारी से हमरा बहन के लिए पछाड़ी से हमरा लौले अगारी से हमरा बहन के लिए पछाड़ी से बुझले।